अइसे हे का। जय जोहार, तड़फड़ सगा मन ला राम राम, इहाँ उहाँ के जात हे। त हमन कहाँ हन, बतावा तो। आज माटीपुत्र के मीटअप में आए। अच्छा। मोए मोए। संगी हो, थोकन पीछू मा बॉक्स मा आवाज चलत हे, त एडजस्ट कर लू आवाज ला, है ना? ठीक है, समझ गया। मैं कहत रहे हूँ, रस्ता ल भटक गे रहन हमन। क्या बोला तूने? रायपुरा साइड चलते रहे। हो गया था। धीरे धीरे हो गया था, मिलत नहीं रहिस हे, ले दे के मिलिस हे। A few inches later. त संगवारी हो, राधा के संग मा एक ठन अउ व्लॉग वीडियो आने वाला है, है ना? मतलब कइसन है, अभी एडिटिंग ओमा नहीं होए हे, एडिटिंग करूँ अउ ओमा 2-3 दिन भी समय लग जाही, त थोड़ा एडजस्ट करूँ। और काफी जोरदार वाला रिएक्शन है ओमा। बनाहूँ अभी रिएक्शन ला ओकर, बनाए नहीं हूँ। त कल के पिक्चर के जो व्लॉग वीडियो है और कई मस्त वाला डाल दे हन फुल पब्लिक रिएक्शन के साथ। ठीक है। और साथ साथ आप मन ला एक ठन चीज बता दो, का चीज बता दो, शाहरुख खान आ गए छत्तीसगढ़ में। क्या बोला तूने? है ना? त शाहरुख खान है, हाँस दिस जी। ते अच्छा, एक बात बता, शाहरुख खान करा का का सवाल करे रहे? Good question. क्या बोला तूने? कुछ सवाल नहीं पूछे। बात तो सही है। खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो, पिया। पीछे देखो, पीछे। ब्यूटीफुल। अरे बाबा! मैं डर्रा गए हो। त संगवारी हो। कैसे फक फक ले गोरी दिखथन गा? कैमरामैन जल्दी फोकस करो। पिंकी, लेंस शूट कर देना मैं एक ठन। ते बात कर। हाँ, त हमन कहाँ रहे? हमन फक फक ले गोरी हन। त रुका, रुका, मैं बतात हूँ। त संगवारी हो, हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल म आ गए हे। कोन हर आ हे? जो टोनही वाला, वो का बोलथे ओला, जो डायलॉग फेमस नहीं होए इंस्टाग्राम म, त वो डायलॉग ला सुनाही। अउ पहले तो नाम जान लेथव, का नाम है वो? मोर नाम भूमि साहू हे गा। ए दादा रे, हमरे सगा, जम गे, जम गे, जम गे। चला बतावा। जोड़ी जम गे। त ये टोनही वाला डायलॉग ला पूछत, त वो डायलॉग ह ऐसे रहिस हवय, "कैसे जानू, 3-4 दिन हो गए ते मोला फोन नहीं लगा, आज गुस्सा हवच का जी?" त कुंदन ह कहिथे, "नहीं रे बेबी, नहीं, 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 सॉरी, सॉरी, मिस्टेक हो गया, ठीक।" क्या बोला तूने? ले एंट्री बना, मैं आवत हूँ ना। त बोलथे, मैं पूछता हूँ ओला, "कैसे जानू, 3-4 दिन हो गए ते मोला कॉल नहीं करे, गुस्सा हवस का जी?" कि, "अरे भैया, ते मोला फोन वोन मत लगाया कर, तोर पारा के टुरा मन कहात रहिस, तोर टोनही अउ रात कन छुपे बर। कोन रोगहा थिस, नाम बता कर मुर्दा रेंगा।" हाँ, ये वाला रहिस, सुने रहिस? हाँ, ये वाला डायलॉग हा रहिस हे अउ आज रियलिटी घलोक हो गए। त एक घा अपन सुरीली आवाज म अभी मजा आएगा ना। बता दो अच्छा से डायलॉग। कैसे जानू, 3-4 दिन हो गए ते मोला कॉल नहीं करे, गुस्सा हवस का जी? लगाए तो रहा फोन। कैसे जानू, 3-4 दिन हो गए ते मोला कॉल नहीं करे, गुस्सा हवस का जी? तोर पारा के टूरा मन कहत रहिस हे, तैं टोनही ह झुपे बर जाथस, अइसे कहिके। कोन रोगहा थिस, नाम बता ओकर मुर्दा रेंगा, हाँ। अउ बहुत सारा अभी चलत हवय, प्रेग्नेंट हवस का, टमाटर वाला, अउ दू चार ठन आप मन बता दो जो जो ट्रेंडिंग में हवे। अभी ये वाला हा चलत हवय। कैसे जानू, 3-4 दिन हो गए मोला फोन नहीं करेस, गुस्सा हवस का जी? हाँ। नहीं रे बेबी, मोर तबीयत खराब हे। कैसे हो गए जी? उल्टी होवत हे। प्रेग्नेंट हवस का जी? तो ये वाला जो डायलॉग है काफी ट्रेंड में चलत हवे, है ना? और 12 तारीख के माटी पुत्र के जन्म होथे। हाँ, जन्म होथे। कैसे ओमा बढ़िया बढ़िया आथे। हाँ, इसमें कैसे एकदम मस्त दिख रहा है। और हमारे में फाक फाक ले गोरिया हो गया है। करिया आदमी आ जाओ। ये गोरिया है और ये सादा कपड़ा पहना है, इसी कारण फाक फाक ले गोरिया हो। हाँ, रील्स बनाबो हमू मन स्टार मन के साथ में। एमा बड़ गोरिया गोरिया दिखता है यार, देख, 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 देख। पूरा डामर हो गया। तैं खुद गोरिया हो गया भाई, देखा था। ये तेरा मामा जो है ना, देखा था मामा लोग, ये मामा हरे तड़फड़ वाले मामा हरे। हाँ। ए भांचा, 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 सुना, सुना, सुना। देख सकत हव, ए डहन पूरा, और आज है मीटअप, त पहली आत्मा, फिर परमात्मा, नहीं का? त आप मन ला मैं बताऊं कि का का है एमा, का का है, बता तो। आए हन अभी तक के कुछ का का है? कुछ नहीं बोले हन, और सीधा खात बैठे। आओ। और रायता है, है ना दीदी? हाँ, है, रोटी है, टिश्यू पेपर घलो है। है, चम्मच है, और सलाद है, और पनीर सब्जी है। भूंजे भात है, कैसे लागथे? हैं? हाँ, भूंजे भात है का? छोटे छोटे पानी बोतल घलोक आगे, है ना? कंपनी के नाम ला नहीं बताओ, प्रचार हो जाए। चावल है और पनीर भी है शायद, और सलाद है और दाल है और रोटी है। चल, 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 चल। ए, गाड़ी स्टार्ट कर। अभी दबा लेथन, ओकर बाद थोकन बाद में मिलबो ना का। ये भगवान, क्या जुल्म है। मोर संग में है छत्तीसगढ़ के नोनी, राधा नोनी। एकर चैनल में जाओ और विजिट कराओ। वीडियो ला ना बिना देखे सब्सक्राइब कर दे कराओ, लाइक कर दे कराओ, यहाँ वहाँ के जात ले। और हमार सीजी राहुल ला तो जानत हो, अभी ट्रेंडिंग में अब ये है, बाबू है। सीजी दर्पण। है ना, चल गए है। त ये तरफ रानी साहू और मिस, हैं? रीना साहू। धोखा म भोरहा, भोरहा म धोखा। त और ये तरफ है राधा पटेल। त आप मन आए हव मीटअप में माटी पुत्र के, त आप मन के का कहना है पिक्चर के बारे में, थोड़ा थोड़ा बताओ। हम, मतलब, मुस्कान साहू दीदी के पिक्चर बहुत ही बेहतरीन रहथे। और ये माटी पुत्र जो संस्कार से जुड़े हुए हैं, बहुत ही अच्छा पिक्चर है, जो कि 2024 में नया साल में 12 तारीख को रिलीज होने वाला है। आप मन देखे बर बिल्कुल मत भूलहू, बहुत ही अच्छा मूवी है, जरूर देखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। का मया के ये डारा डारा मा परान बसे हे काया, मोर परान बसे हे।